भिया, इनून बलायवाळो कुण वेतो रा? बलायवाळो कुण वेतो रा भिया? या भगवान, या भगवान, या भगवान बाई। हा। तारो काई वेगो जाय तो। मन चायनी तो चायनी, ऊ धणी चायनी तो चायनी मन। कसे? काई कुदरो छे याडी। ऊ छोरो। हा। ये वडाल रांड केरो, ये गंडावणी केरो। या भगवान, या भगवान, काई भांडरे छे। ये काई जमाई पमाई, जमाई काई घरे रिसाव दे। जो काई रिसारे रे बिया माती। बाई, हा। तू देख मत मान हटती, कुंवारी नुकर पटती। कन्ना की देख तू? हमारो धात निकड़ी। आना जी गीत बोले। ए भाई, या, तम तो चाड़े रे गीत पाड़े रे। या, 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 या। अरे भाई। आजे, आजे केने बेलायेची। तोई हात देन घलायची कना बरगारे पर, बरगार घला, बंगड़ी घाल रतो कलागो। हम बंगड़ी घलारी ना, तू काई घंटा हलान रतो का? अगर मारो मुंडो छूट। अरे माती पैंट चाहिए वाते। वाते पैंट चाहिए। ए भाई। वडाल रांड को तू पोड़की रांड केगो, पोड़की रांड कन्ना के तू बांडे चोटलार केगो तू मन। शाबाश। बांडे चोटलार हम बोड़की रांड कन्ना कस तू मार धणी छी रे। ए? तू मर तू। तू मर तू। तू काई मरतो छी, जना मन बोड़की रांड आई देखे कच। लुगड़ो रे तमार। तार नामेर बंगड़ी फोड़लू मा, तार नामेर चटकी काढलू मा, तार नामेर चोटला छोड़लू, जना बांडे चोटलार बोड़की रांड के रोज मर रांड कना के रही मा। मरो नी, तमारे से भगवान कटो को। कोरोना में तो आचार डगर दे तर तम कते ते। इनूर भजन है ना, आपण गुरु राम, गुरु वेतो आपण बळीराम महाराज भजन इंद्रो। शाबाश। ई भजन छे इंद्रो। काई भजन? अच्छा, हलकट भजन छे काई? या। भजन बोलो, बाई भी हावज करू, माटी, माटी भी हावज करू, ई बोल रो तो भिया बराबर छे कलानो। बराबर। ये काई कु तमार मिंडुगार छू खलानो। अरे, तो तू भी कती हमका सासी बाई दिकारी छा, काई ए, तू भी कती रकार मरी चिना को तू करे। ए, सांभळ, तू माटी तुम्हार पाचवा धणी छे, तारा चार धणी करले कुंवार बेटी छू मा। मन तो मालूम छे तारो रांड, मन तो केरे ती। तार चार धणी होती, छो काई तार। मारे काई चीज देखो बाप यो। तू यार रे मार तर। आणि काय करे? मार पै पेती तू पाटी नाकरी चिकला। शाबाश। तार पै एवढं बरं आहे। काका, ई यार पैप काका ई। हा। हा। सांभळला तार पैप पर तोड दिला की। काका, तार पैप। ए, ए, छी, छी, छी। अदे, अदे, अदे। ए, अदे, काय को? टाट्याम कुंदरे ती कोनो कड़ा तो तू। तार पैप पे नानू। ए, सांभळे वो बाजू सर। गीत बोल के ना, म छेड़ी काटू तो तू पाटी ना करा। हाडो भजन तोड छे रे। तार पैपे पर तोड दूं देख सामा। शाबाश। आवनी रे माटी तार लई प्रेम। ए दोन छेनी छोरा तार पै प्रेम। एकच गीतेर तोड। आवनी रे माटी तार लई प्रेमा, धन छेनी छोरा तार पै प्रेमा। शाबाश। वाते तोड छे। हा। आजू आजू केन बलायची। तू भी नाही घलाय रे, तू तो याद है। येन बोले का ये गीते, सांभळे का ये गीते बरहान। हा? तू भी नाही बदमाशी, वो छोड दे ना, तू घलाय तू। लार ले जा। काका, लार ले जा। लार ले जा। धणी रे जपत, सोनू जानू के लार काढे ना। लार काढे ना। ई बदमाश काढे। बड़ा रे। अरे, तू काय काय केरी छी तो? हा का? हा, कने? मारे बाप, दोई लागी रे तोने। म भांग मेलो छू पागडी, तार तोडू छू तार। शाबाश। ए, फाटले हो। तमने भजने रंग मालम। तमारा कपडा अतरा नया ऊपर ऊपर पेर लामले छो बेटा, तमार माई फाटली चड्डी छ तमार। इनूर गीता याडी, इनूर भजन इनूर। तमारा भजन बोले तो गलत। साहेब, तूट जाय रे बापू स्टेज। ए बाई, ए बाई। ए बाई, ए। मत, ऊ नानके मारोती का, मोटर मारोती। केरकन मारू, जेरकन मारू। मारे शिकाळो माचू। हा, ओ काई किदे का, म्हणून काई नाही केनो। असे। जत चालत जत नानक्या मारोतीच। फक्त चालत जत चलाव रे, तमार कोल्यार गाडी डिलो, डिलो धकलो। हमार लारपत लागो। बंद वेगी रे, एरी घेटार गाडी, बंद। जमून वडी नाही तो मारो मोटो भाई, एवढी नाही तो मारो नानके भाई, उपरे नाही तो मारो बाप, हेटे नाही तो मारो बेटा लागोच कना, कोणी कला मुणा गेंदा चुक लागो। तमार तने से मुणा गेन कारण छे। वाते हाव वाते करो। हाव वाते हावज हावज विनो। बाई मनक्यान धणी कती लागरो छ? धणी लागरो तो कारण काई छ? पूछगी तोन म। तम काई मोटे छो? हा। मोटे पडणू कतो जी कारण टेम चारे, माथे पर भांदो छु पागडी, तमा चढू छु चापडी कतो भजन भेजाई। ले जाई, तू भी नहीं करने बाई। येती आंग बळगारे कन गीतो चपलू छे देख तो माकन। मी ये बाई। हा। ई तारो माटी काई कोई भांडो छे। ये या माटी गणचप के हो। मन कतो कहूँ। उंदा खादा छो। मग तोन भांडे, मन थोडी भांडे छो। मन भांडे तो तमा। हा। एन भांडे कोनी काका हो? सांभळो जो भियानो सांभळे मन भांडे। हा, देखो, देखो, मन भांडे का बदल। तोन भांडेच केरो बबलू। ए, मन भांडे भिया। अरे, तू तो अंगारा गाडी पेटो। मन पहिला वाट कोनी करी, बाई मन हिरा। ए, हम माटीन माटी जणे छा कलागे। शाबाश। तम बाई। म बाई ती बाई जन्मेल नाव छो। तू माटी ती माटी जन्नो। जन्नो। तू जन्नो। 9 महिना तार पेटेर माई बेटा रेणो। 9 महिना पेटेर बेटा रेणो। 9 महिना 9 दाड। आणि तारी सुवारो काढणो। सुवारो तार पेटेर माई, तार सुटीर माई ती जन्म दिनो छु। केन केन दक्ष प्रजापती, कामदेव, भृगु, वसिष्ठ, पुलह, पुलस्त्य, कद्रू, मरीची। अतरी जन्म दिनस तो म मानू नी। शाबाश। तार पेट वेणू 9 दाड, 9 महिना 9 दाड पाणी हिंडू सुवारो कारण जणतो तर माती कुछ। तार कुठलाही ध्यान वेणू। हा। खर वात छ। हावनी माटी माटी जणा सगत। हा, काम केरे जणा माते तोड करी। 9 महिना 9 दाड पेटेम पाणी हिंडू तम। हिंडू। नी तो पच। इतर हमार हातम तोडणो। इतरा जमार कर। बाई जणाव तुम्ही तने। पहिला जवाब कोनी करे, बाई बने। ए मारो माटी। ए मारो हीरो। ए मारो हीरो। ए मारो जानू। ए मारो सोनू। अरे वा, ए मारो पिल्लू। बाई, ए बाई। काई मर्दा पर बेटे छे, बेटे देख रो, सत्यानाश जाई रो। तो साहेब तमारो सत्यानाश जाई। ए बाई, सांभळला। ए भिया, चा मत काढ रे, तू बी काई हसतो हसतो लारो छू। बाई, सांभळला। कनी बाई? मार माटी छ। हा। आज एक वात मार माटीन काई भान, तार माटीन तू भान। कशा? मारो माटी बाबी जाय ठीक छ नाम क्या? काई गोच? हा। मारे काई रोग लागोच काई? या काई भांडरो छे तारो माटी। मन भांडरो का शाक कडे तोटो बरो। मन भांडरो करे, तोन भांडरो तार ऊपर चढन बेस में बेटे तो कने बा। कना? आभार। इस मा पर चढो का? वो लाख टेस्टी दो तो। आणि टेस्टर छ को टेस्टर, आ, बा, बा, बा। काई वात है मारी। थोडा हेट रे, भारी बोलो तम बस। हा? हा। ए पहिला जो वात कोनी करी, ए भाई मने हिकड़ा मारा। ए पहिला जो वात कोनी करी, ए भाई मने हिकड़ा मारा। आपण बाई, हा, सांभळला। अरे माटी वेगळी छे, माटी 9 महिना 9 दाड पाडी हिंडणू, पेटेर माई, तोज माटी माटी छ। शाबाश। ये तो तन बाई छेनी, तन हैदराबाद रो छक्का केवची छक्का। माटी छे काई राणेरो बोका, ये ट्रेनेरो दिकाचा मोठा छक्का। बाई मार माटी कन मत जो। पहिलेच केरी छू तोन। हा। ओतकी। शाबाश। तो तारे मार लढाई छे ते। वेगी तो वेगी, परवा छे। कसे? दो एकेन करला। नक्की बाई। हा। मारो माटी पातळो रकानी। शाबाश। मारो माटी सुको साको रकानी। हा। मारो माटी, मारो माटी बाई। मारो माटी मार घरेरो देव छ। शाबाश। पण गोकलेन जारो मारो काम छ। अरे वा, वा, वा। तारो माटी तो म्हणो भांडरोस। मन भांडे देव। हा। माटी चमकच। 10 अवतार ये मा 10। सामा दीवाना वाते। सामा दीवाना वाते। माननो। मोटो मारो तोन माननो। वा रे वा। म केरो, एक ताली ठोको कलागो। शाबाश। काई बेसरमी छोड़। वा रे वा, वा। यत्रा बेसरम भजन, एन भजन कच काई? हा। भजन गाणो तो माटी भी हाव केणो, बाई भी हावच केणो, तू भजन बोलू, तू माटी छी माटी। तू माटी छी असो भजन गाणो की हावच हावच केणो रे। होय। छेई दे पाव किलो बोटी। हा। आणि एरकन छेनी पाव किलो बोटी। वा, मारा तो वडदा जोन काही मत करू तू। इथं मारा वाट काही केली रे, ही गोला घाबरी याडी रे। दी छेडा छ कस। मग दी छेडा पाड मेली ती। हा। दी छेडा पाड मेली ती मग। शाबाश। छेडा न छेडी पाड मेली ती। येरसरी को छेडा काय किदो, छेडी देखली तो कसे को करो, छेडी देखली तो। अरे, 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 करना। हा। काय करना का? अरे, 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 करना। मना होगी रीस। शाबाश। पकडी छेडा। उंदो फेरी टांग। उंदो पटकी। दी भाटा लीदी। पतलारती। कोळीन कुटी खच, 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 खच। बस कडा दे किला म्या, म्या। आनो कडारो परे बेटा तमन दोहीन। देखो। ई जरा काही वात मारे। सामळलो, अब ई माटी वेगोच माटी रा। कतरा मिना, कतरा दन पारेवाळो छ पिटेर माई तोच माटी रा भजन। ज्यादा भी टेम नाही छे, ज्यादा भी टेम। हरजोड राठोड भैया, 20 रुपया दिनो। धन्यवाद, धन्यवाद। और नाम है? हा, और नाम है, कर दे क्या? काय वेगोच हरजोड राठोड? मरगोच। स्मरण स्वर्गवासी हरजोड। मिना नऊ दाड पेटेम पाडणू तो पाडणू। मच्छी तार पेटेमेती एक छोरान जलम दिनो। तार सुटीर माईती एक छोरान जलम दिनो तो म मानेवाळो छेनी। अरे वा। तो माट माटी पेटेती जणेस म मानेवाळो छेनी तो छेनी। नऊ मिना नऊ दाड पाडणू रे मारो माटी। ए मारो हीरो। खालो रे 2000री बाटी। अरे वा वा वा। ए मारो माटी। कांदारो पानो बाई लागे छे फीको, मारो माटी छे बाई सुको। ए मारो माटी। अरे वा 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 वा। ए सुको साको माटी। न बांधू तू माथे पर पागडी, मारू तू डाबडी। शाबाश। अन म छेई काटू छु, अन तू नाकलो पाती कच। काय गीदे कत कुणस लिंबे झाडेवर बेसन गीदे जोडतोय।